मेला में घुसते ही शंकर जी के दर्शन हो गए। फिर हमनी के बिना देर कइले चल देनी से झूला झूले खातिर टिकट खरीदे। टिकट हाथ में आइल तो लागल सरकारी नौकरी के लेटर लाग गइल। बिना देरी कइले हमनी के टिकट लेके चल देनी से झूला के। देखत हो कितना खुश बानी से। 1 घंटा इंतजार कइला के बाद फाइनली हमनी के बारी आइए गई। झूला पर बैठला के बाद बहुत ज्यादा डर लागत रहला। वही बीच है सुन, अरे बाबू आ जाओ बाबू ले लो। झूला झूलला के बाद बहुत जोर से भूख लागे रहा तो हमनी के चल गई सब छोला खाए। 3 प्लेट छोला खैला के बाद 2 प्लेट के पैसा दे के हमनी के चल गई सन आगे बर्गर खाए। बर्गर के नाम पर हमनी के पाव रोटी खिया के 40-40 को वहीं ले। मेला में सारा पैसा खर्च कैला के बाद हमनी के अपना घर के रास्ता धोले निशान। रास्ता में ई देखो का होत रहा। बस ई सुनला के बाद हमनी के मियाज आउट बर्दाश्त हो गई तो हमनी के कूद के चल गई आगे गइला के बाद देखनी हो सके 2 गो रसियन फिर लड़ हिला हिला के पूरा लोग मनोरंजन करते रहिए सब। ओकरा बाद इनकर देवरा खाती करत आई सुना। इनकर देवरा हंस ना पर्दा पड़ल कि सीधे बजे बंद हो गई। लड़की के दुआर पे आके बाजे लगल। हमनी के चल देनी।